आप मन यकीन नहीं करू, बहुत सारे झन ना मोर से नाराज भी हो गए हवय। अगर गुस्सा होहू तो मोला माफ कर दू, मैं माफी मांगत हूँ। अब ऐसे रहिसे संगवारी हो, जोला हमन बुलाए रहेन, जेला हमन सोचे रहेन आही करके ना, ओमन तो नहीं आइसे, जेमन ला नहीं सोचे हन, ओमन आइसे हवय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन हा अतना अच्छा भर भर के मया दुलार दे हो हमर मन के वीडियो में, और एकर बर्थडे में इतना सारा ढेर सारी शुभकामनाएं दे हो इंस्टा में, फेसबुक में, यूट्यूब में, है ना संगवारी हो? त गीता हा आप मन ला आज धन्यवाद बोले बर आहे, काबर कि वो दिन हमन हा बहुत बिजी रहेन ना जी, त कोई ला thanks नहीं बोल पाए हन, ना कोई ला स्टोरी मेंशन नहीं कर पाए हन, जो जो स्टोरी लगा रहिस त, तब गीता आप मन ला सब झन ला धन्यवाद बोले बर आहे। तो जय जोहार संगवारी हो। जैसे कि ये बोलिस हवय, आप मन ला हमन नहीं धन्यवाद, thank you जो भी है नहीं बोल पाहन। तो संगवारी हो, दिल से धन्यवाद, बहुत बहुत thank you हवय कि अतना झन बर्थडे विश करे रहे हो फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब में अउ व्हाट्सएप में भी। तो कोई बोले तो मैं कोई रिप्लाई नहीं करे हूँ, और जो भी थोड़ा बहुत रिप्लाई होए रहिस तो मोर एक झन ननद है मधु, आप मन हमर मन साथ देखे ही हो ओला, तो बोलिस भाभी दिखा, मैं हर टाइम पास एला मेंशन बैक कर देत हूँ बोल के। तो इंस्टाग्राम में रिप्लाई करे रहिस हवय। और मैं तो वो दिन पूरा दिन हमन बिजी रहेन, तो ये भी कुछ कुछ ला करे रहिस सुबह। बहुत ज्यादा बिजी रहेन संगवारी हो। कोई कोई के ला जो सामने सामने शुरू शुरू में देखे रहो ना, ओला मैं भी कर दे। आप मन तो देखे ही हो कितना सारा तैयारी करना रहिसे, इतना सारा ताम झाम रहिसे, एकर सेती पूरा दिन बिजी रहेन हमन ह। पूरा रात तक, दूसरा दिन सुबह तक भी बिजी रहेन। दूसरा दिन सुबह तक नहीं, सुबह बोले पूरा रात 10 तारीख, 9 तारीख के बाद 10 तारीख को पूरा रात में ही, रात तक ही बिजी रहेन। मैं रात में 9 बजे ही वापस आ हूँ वहां से, माँ घर से। तो दूसरा दिन भी मैं कोई ला रिप्लाई नहीं कर पा हूँ। तीसरा दिन में मोला एकदम 2-3 दिन के गैप पड़े रहिस, ओकर वजह से अर्जेंट मोर ब्लाउज देना रहिस, त मैं ब्लाउज में बिजी हो गया तीसरा दिन। और चौथा दिन चले गए मैं मौसी घर में। ओकर वजह से ना कंटिन्यू में कोई ला अभी तक, आप मन यकीन नहीं करू, बहुत सारे झन ना मोर से नाराज भी हो गए हवय कि कम से कम व्हाट्सएप के तो जवाब देतिस, इंस्टा के तो जवाब देतिस करके, लेकिन ककरो जवाब नहीं दे अभी तक के। तो संगवारी आप मन देख सकते हो, अगर दिखत होही तो हम, दिखत होही का? ना, दूर से इतना दिखत होही कैमरा में, मगर ये पूरा पेंडिंग पड़े हे। बोलो तो यहाँ से देख सकते हो आप मन ह, 32 झन के मैसेज ला मैं सीन नहीं करे अभी तक के। ये का हरे? ये हरे व्हाट्सएप। ये हरे व्हाट्सएप, देख सकते हो। मैं खुद नहीं अभी तक के कोई रिप्लाई कर पाया। इतना झन ला मैं thank you, ये मोर हैप्पी बर्थडे के जवाब नहीं दे हूँ। मतलब हमर मन के ये रहिसे कि मतलब ना, इतना सारा आप मन, इतना सारा प्यार मया दुलार कमेंट करे हो, इतना सारा रिप्लाई करे हो मैसेज के वीडियो में, मतलब वीडियो में मैसेज करे हो, तो मतलब हर झन के एक एक के रिप्लाई कर पाना ना पॉसिबल नहीं हो पाए। पॉसिबल नहीं। बाकी समय में तो हमन कर एकर वजह से हमन ना चलो वीडियो बना के सब झन ला धन्यवाद कर देथन, जिन जिन मन हमर मन के वीडियो ल देखथे, हमर ब्लॉग ला देखथो संगवारी हो, त हमन हा आप मन ला बहुत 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 धन्यवाद बोलना चाहथन कि आप मन हा हमर मन के वीडियो में आके हमर वीडियो में कमेंट करे हो, एला बर्थडे के बधाई दे हो, अउ बहुत सारा ढेर सारा मया दुलार दे हो। त अइसने मया दुलार देत रहो संगवारी हो, हमन नवा नवा आप मन बर वीडियो बनाते रहिबो, नवा नवा वीडियो लाते रहिबो। अब ये इंस्टाग्राम में संगवारी हो देख सकते हो, एमा भी खूब सारा पड़े हवय, जेला मैं हा अभी तक सीन नहीं करे, मैं देखे भी नहीं हूँ ओमा। तो जेन मतलब जो बर्थडे में भी आए रहिस ना, वो बिचारी मन के जो भी है, दीदी, भैया, भाभी जो भी है, ओकर मन के भी मैं कोई ककरो रिप्लाई नहीं दे रहे हूँ। अउ अगर गुस्सा होहू तो मोला माफ कर दू, मैं माफी मांगत हूँ। अब कान के काट दे संगवारी। अब घूम के आओ, सोना के पहिने रहो, निकाले ल तो पड़ी कि सोना ल पहिन के घूमत रहो। त कुछ पहिन लेते। चलथे, ऐसे भी सुंदर हो। जतना झन बर्थडे में आए रहिसे, हाँ, जतना झन बर्थडे में आए रहिसे, मस्त मस्त गिफ्ट भी लाए रहिसे, गिफ्ट के लिए बहुत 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 धन्यवाद संगवारी हो। अउ का बोलत रहेन, अउ का बोलना चाहत मैं बहुत कुछ सोच के रखे रहे बोलूंगी, लेकिन सब ला भूलूंगी, काबर के मोर नींद आ गे। संगवारी हो, मतलब आज तक, मतलब आज ना अभी हमन अपन घर आए हैं, मतलब वहां से आए के बाद ना सेकंड दिन, मतलब सेकंड नहीं, सेकंड के दूसरा दिन ना हमन हा मौसी यहाँ चले गए रहेन, तो वहां से आज आए हैं हमन हा, तो आज हमन ला फाइनली टाइम मिलिस हे कि वीडियो बना के, मतलब धन्यवाद बोल के वीडियो बना दन। अउ हमर, अउ कौन सा ब्लॉग बोलत रहिस हे? कोई कमेंट करे रहिस ना? हाँ, नेकलेस वाला व्लॉग। हाँ, तो मतलब नेकलेस गिफ्ट तोर पति देव गिफ्ट दे, तेला कैसे नहीं दिखा? हाँ, तो संगवारी हो, ओला एकर सेती नहीं दिखा रहे हैं कि ओकर अलग से आप मन ला वीडियो बना के दिखाबो करके, तो ओकर वीडियो भी आप मन ला देखे बर मिलही ये व्लॉग के बाद, है ना जी? हाँ, बिल्कुल। तो फिर ओमा आप मन ला दिखाही वो, और सब चीज जो भी सस्पेंस है वो सब चीज ला ओमा बताही। और अभी हमन छेरछेरा में अभी घूमे बर गे रहेन, वो व्लॉग भी आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, है ना जी? छेरछेरा व्लॉग भी देखे ल मिलही। अउ आप मन ह काफी सारा कमेंट करे ना, सबके कमेंट के रिप्लाई भी देबो हमन ह। हाँ, बहुत सारा भर भर के कमेंट आए। भर भर के कमेंट आए है, बहुत बहुत अच्छा अच्छा कमेंट भी आए है और बहुत एकदम नेगेटिव कमेंट भी आए है, जेकर सबके रिप्लाई हमन देबो अभी वीडियो में, आज नहीं, ये वाले वीडियो में नहीं, आगे मत चलाना व्लॉग, वही में कॉपीराइट आही। तो ये वीडियो में नहीं संगवारी हो, अउ एक ठन वीडियो बनाबो जेमा आप मन के कमेंट के रिप्लाई हमन करबो, है नी? तो चलो, अउ कुछ बोलना चाहत हस? नहीं, ये वाला व्लॉग जैसे सिर्फ आप मन के लिए जो विश करे हो मोला ओकर लिए, तो एक बार फिर से सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। Thank you. शुक्रिया। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये व्लॉग ला करथन का समाप्त? हो गे। पटर पटर अतनी कन, थोकन अउ गोठिया ले। का गोठियाहूँ? कुछ कहीं। तो ये तो 8-10 मिनट के इसमें बन गए होही। नहीं बने है। नहीं बने है। संगवारी मन देखत हे, अभी तो मुश्किल से 5 मिनट होए होही। अउ हाँ, संगवारी हो, बहुत झन ह मतलब ऐसे बोले रहिसे कि बहुत झन नहीं बोले, मतलब कोई बोले रहिसे कि अपन जात वाले ल बुला बोल के, बात ऐसे नहीं रहिसे कि कोई अपन जात वाले ल नहीं बुलाए रहे ना मना, ओमा सब जात मिक्स रहिसे। अपन जात वाले? हाँ, कौन बोले? कोई एक ठो कमेंट कर दिखाऊं। अच्छा। तो मतलब ऐसे रहिसे संगवारी हो, जोला हमन बुलाए रहेन, जेला हमन सोचे रहेन आही करके ना, ओमन तो नहीं आइसे, जेमन ला नहीं सोचे हन, ओमन आइसे बा, काबर कि बहुत दूर दूर के रिश्ता है, ऐसे सोचे हाँ, मतलब ऐसे नहीं है, मतलब जो दूर दूर के मन से उम्मीद नहीं करे रहेन ना, कि मतलब सोचने वाला मन के सोच यही रहथे ना कि नॉर्मल बर्थडे में ही का जाबो, ऐसे टाइप के हो जाथे। छट्ठी शादी वगैरह बात एक ठो अलग होथे। तो मतलब एमन आइस, अपन वीडियो में तो देखे हो कि कितना खुशी होइस हवय। अउ सब मतलब बहुत झन ला बुलाए रहेन संगवारी, उतना झन से बातचीत होथे ना, उतना झन ला हमन बुलाए रहेन। अउ आप मन से बात मतलब बहुत सारे झन से बात नहीं होए, तो अगर नेक्स्ट टाइम अगर आप मन से भी बातचीत चालू हो जाही ना, तो आप मन ला भी बुलाबो। नेक्स्ट टाइम भी बर्थडे मनाबो, नेक्स्ट टाइम भी मनाबो। तो संगवारी हो, ऐसे रहिसे मतलब ना, हमन पूछे सब ला रहेन, बाकी ना जो जेकर मन से उम्मीद करे रहेन पास पास वाले मन के ना, ओमन नहीं आइसे, अउ दूर दूर के मन बिचारी मन आइसे ना, तो बहुत अच्छा लगिसे। तो ओकर लिए एक बार ओमन ला अउ धन्यवाद बोलना चाहूँ मैं हा। अउ आइसे सब झन हा मस्त अच्छा से एंजॉय करिसे, अउ हमन ला भी अच्छा लगिस भाई, कितना अच्छा कार्यक्रम रखे हन, अउ सब झन आइसे ना तो अच्छा मतलब ना हमन सोचे भी नहीं रहेन कि कार्यक्रम भी इतना अच्छा हो जाही, अउ इतना एंजॉय करबो या मतलब सब लोग आइस ना तो ज्यादा अच्छा लगिस। मैं बोले नहीं सकूं मतलब शब्द नहीं है, इतना मजा आइस सबसे मिल के, फुल एंजॉय करे हन, फुल नाचे हन, है नी? आप मन तो देखे ही हो संगवारी हो व्लॉग में कितना एंजॉय करे। बाकी ना मोर व्लॉग में ना उतना ज्यादा कुछ मैं बना नहीं पा रहा हूँ, काबर कि मैं खुद बिजी रहे हूँ। अब मोर मोबाइल खुद मोला पता नहीं रहिसे कौन व्लॉग बनात हे, कौन पकड़े हे, और स्टोरेज भी फुल हो गई रहिस, तब मोर व्लॉग में ज्यादा मैं वीडियो नहीं डाल पाया हूँ। बाकी आप मन ला सरस के व्लॉग में, पूजा के व्लॉग में, प्राची के व्लॉग में, ये सब में आप मन ला जो हमर में नहीं देखे ल मिले, वो मिल रही है नहीं। तो अउ का बोलत रहे हूँ मैं, हाँ। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला करथन छोटे से, यही रहिसे, मतलब छोटे से व्लॉग रहिसे, तेला खत्म करथन। अउ मिलथन एक ठन नया व्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।